बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं कंबर ज़ैदी। प्रोग्राम देख रहे हैं आप अवामी एजेंडा। अवामी एजेंडा में आज बात करेंगे सेहत सहूलत कार्ड की। कितने लोग ऐसे हैं इस्लामाबाद में जो सेहत सहूलत कार्ड का इस्तेमाल कर रहे हैं। हम इस्लामाबाद के मुख्तलिफ हस्पतालों में जाएंगे और वहाँ पे पेशेंट से पूछेंगे क्या वो सेहत सहूलत कार्ड के ज़रिए रजिस्टर हुए हैं, क्या वो जानते हैं हुकूमत के इस प्रोजेक्ट को। एक बहुत बड़ा प्रोजेक्ट हुकूमत की जानिब से लॉन्च किया गया है सेहत सहूलत कार्ड की शक्ल में, लेकिन उसकी आगाही क्या उस मैसिव लेवल पे हुई है कि आम बंदा उससे फ़ायदा उठा सके। आज का हमारा सवाल भी ये होगा और आज हम ये जानने की भी कोशिश करेंगे कि इस्लामाबाद के सरकारी हस्पतालों में जो इलाज फ़राहम किया जा रहा है, जो सहूलियात फ़राहम की जा रही हैं, वो कैसी हैं। पेशेंट से उनकी ज़बानी सुनेंगे, डॉक्टर साहब से भी जानने की कोशिश करेंगे और एडमिनिस्ट्रेशन स्टाफ से भी जानने की कोशिश करेंगे कि सेहत सहूलत कार्ड को लेके ख़ुसूसी तौर पर वो क्या कहते हैं। अभी तक कितने पेशेंट्स की रजिस्ट्रेशन वहाँ पे मुकम्मल हो चुकी है, कितने पेशेंट्स इलाज करा रहे हैं और क्या लोगों को इस हवाले से आगाही भी है या नहीं। तो चलिए इस्लामाबाद के सबसे बड़े हस्पताल, सरकारी हस्पताल पिम्स का रुख करते हैं और यहाँ पे लोगों से जानते हैं। नाज़रीन, पिम्स हस्पताल में हम मौजूद हैं। लोगों को सेहत कार्ड के हवाले से क्या मसले मसाइल आ रहे हैं ये जानने की कोशिश कर रहे हैं, उनसे बात करें। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सर, क्या मसला आ रहा है? सेहत कार्ड आपने इस्तेमाल किया? सेहत कार्ड इस्तेमाल नहीं किया। दवाइयाँ अक्सर अंदर से मिलती है। मेरा मरीज़ गुर्दे का ऑपरेशन है और वो सेहत कार्ड बनवाने के लिए मैं नहीं चाह रहा हूँ, तो कहते हैं कि उधर गिलगित से आप डिस्चार्ज नहीं हुआ, तो ये कल से मैं फिर रहा हूँ, वो कार्ड बराबर नहीं हो रहा है। तो आपने अप्लाई किया है? हाँ, वो गिलगित से इधर डिस्चार्ज रेफर किया था ना मरीज़ मेरा गुर्दे का। नहीं, आपने सेहत कार्ड के लिए अप्लाई किया है? हाँ, अप्लाई किया, वो नीचे गया तो कहते हैं गिलगित से आप डिस्चार्ज नहीं है। तो इस मसले में ये दूसरा दिन है, वो कार्ड नहीं। अगर आपका मैसेज आया हुआ है कि आप अहल हैं तो आप यहाँ से हाँ इस्तेमाल कर सकते हैं। हाँ, अहल है, मैसेज है, सब कुछ है, लेकिन वो कहते हैं कि आपका उधर अस्पताल से डिस्चार्ज नहीं हुआ है और उधर से डिस्चार्ज फिर करवाओ तो फिर हम कार्ड बनवाएंगे। ये दूसरा दिन हम इसमें फिर रहे हैं। चलें, ये आपका मसला हम डॉक्टर से डिस्कस करेंगे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सर, मुझे बताएं, सेहत कार्ड इस्तेमाल करते हैं? जी जी करें। क्या मसला आ रहा है उसमें? सर, ये जो ऑपरेशन का सामान है उसके लिए जो है ना, ये अगर ऑपरेशन करवाना है तो वो सामान नहीं देते हैं। सामान के लिए जो है ना 1 महीने तक आपको इंतज़ार करना पड़ेगा, तब जाके आपको सामान मिलेगा। तो ऑपरेशन का सामान काफ़ी कॉस्टली होता है। बाकी बाद में तो दवाई वगैरह दे देते हैं, लेकिन ये है कि ऑपरेशन का सामान नहीं देते हैं ये। इस वजह से मैंने खुद जो है अपने पैसों से खुद 80,000 रुपये का सामान लिया मैंने और बच्ची का ऑपरेशन करवाया। उसका न्यूरो सर्जरी का ऑपरेशन था, वो मैंने करवाया। अब वो बच्ची आईसीयू में है, वहाँ तो मेडिसिन वगैरह वो कह रहे हैं कि अवेल करेंगे, लेकिन ऑपरेशन के लिए जो कॉस्टली चीज़ें सामान हैं वो नहीं मिलता है यहाँ। और उसके लिए जो है ना ये डेटे देते हैं और वो सेहत कार्ड पे आप कह रहे हैं कि नहीं मिल रहा? नहीं, वो नहीं मिल रहा। वो बहुत जो है ना आपको डेट देंगे, शायद 1.5 महीने तक भी आपका इधर लेटे रहेंगे, आपको सामान नहीं मिलेगा। अस्सलाम वालेकुम। सर सेहत कार्ड के हवाले से ऑपरेशन का सामान नहीं मिल रहा, लोगों को कुछ मुश्किलात आ रही हैं, ऐसा है? जी सर, आपके साथ भी बिल्कुल है? जी सर, बिल्कुल 80,000 का सामान हमने अपने जेब से लगाया है सर। मतलब तो क्या कहते हैं वो? तो वो कहते हैं कि ऑपरेशन तो हो गई है सर, लेकिन पैसे मेडिसिन सारा कुछ हमने बाहर से आपको मंगवाया। पता है ऑपरेशन के 5 दिन तक दवाइयाँ आप सेहत कार्ड पे ले सकते हैं, इसके बाद नहीं ले सकते। जी सर, वो तो बिल्कुल सही है सर, लेकिन अंदर से कोई चीज़ हमें नहीं मिला है सर, कोई सहूलत नहीं है। मतलब मरीज़ को भी कोई ना सहूलत है सर, सिर्फ एक टाइम खाना फ्री देते हैं सर, बाकी मरीज़ के पास भी मतलब नाज़रीन, लोगों का कहना है कि ऑपरेशन का सामान जो है इसमें काफ़ी उन्हें मुश्किलात पेश आती हैं क्योंकि वो महंगा होता है और सेहत कार्ड पे नहीं है, तो इस वजह से उनको दुश्वारी हो रही है। वो ये कह रहे हैं कि अगर इमरान खान साहब ये ऑपरेशन का सामान और अद्वियात भी सेहत कार्ड पे कर दें तो उनके लिए बड़ी आसानी हो जाएगी। सेहत सहूलत कार्ड के हवाले से आपको पता है? नहीं सर, मुझे नहीं पता। नहीं पता? नहीं पता, मैंने बनवाया भी नहीं, मुझे पता भी नहीं। कोई सुना हो किसी इश्तिहार में? सुना है, अभी सुना है, क्योंकि मेरी मामी हैं, वो बीमार हैं और आईसीयू रूम में हार्ट अटैक हुआ उनको, लेकिन उनके आईडी कार्ड केपीके का है और उनका बना हुआ है, लेकिन मुझे नहीं पता, मैंने नहीं बनवाया। अच्छा, सेहत सहूलत कार्ड के हवाले से आपको पता है? जी हाँ। इसके हवाले से क्या पता है आपको, क्या मालूम है? सर, मैंने इससे पहले 2 पेशेंट ट्रीट करवा चुका हूँ। पहले पेशेंट से मैं बड़ा खुश हूँ, कार्ड भी अच्छा ट्रीट किया, मुझे फैसिलिटी मिली, जो कि आज से 1 हफ़्ता पहले मैंने कम्प्लेक्स से
यहाँ से इलाज करवाया अपनी वाइफ का, जो कि मेरे साथ कार्ड तो ठीक चल रहा है, वो मसला नहीं है, लेकिन उनके डॉक्टरों का बिलीव, उनके जो चौकीदार से लेके सिस्टरों तक जो है ना, उनका बिलीव बहुत गलत हुआ। एक बेड पे दो दो पेशेंट इन्होंने छोड़े हुए, जो कि कहते हैं कि कोरोना है, कोरोना है, कोरोना है, कोरोना कौन सी लेन में किस जगह पे है, जब एक बेड पे एक कमरे के अंदर अगर 6 पेशेंट है, उनके साथ 4 पे 6 और 12 पेशेंट हो गए, 12 पेशेंट के साथ 24 असिस्टेंट हो गए। ठीक है, कोरोना कहाँ से क्या कह रहे हैं, कोई समझ मेरी कह नहीं। रहे हैं वहाँ पे ट्रीटमेंट सही नहीं हुआ, लेकिन आपको फैसिलिटी वो मिली है। हाँ, वो मुझे मिली है। अच्छा, मुझे ये बताएं कि आपने वो किस तरह से पता लगा था, किस तरह से अप्लाई किया था और कितना टाइम लगा? मैं बेसिक पे KPK से था। ठीक है, मैंने वहाँ से कार्ड क्लियर करवाए थे, वहाँ से क्लियर था। यहाँ आके जब मैंने एडमिट करवाया तो मुझे एक फॉर्म मिला गया, मुझे उस फॉर्म पे मैं पूरा करके दिया उनको, उन्होंने जाके मेरे पेशेंट का इलाज शुरू किया। कोई दुश्वारी नहीं हुई? नहीं, उसमें कोई दुश्वारी, सेहत कार्ड में कोई दुश्वारी नहीं हुई, लेकिन आगे जो मुझे दुश्वारी हुई वो डॉक्टरों की और नर्सों की और अपना उनके गार्ड की वजह से बड़ा गलत बिलीव किया उन्होंने। मजीद कुछ लोगों से जानने की कोशिश करेंगे कि वो क्या कहते हैं। अस्सलाम वालेकुम भाईजान, कैसे हैं आप? सेहत सहूलत कार्ड का पता है आपको? जी पता है, सेहत सहूलत कार्ड। पता है? आपने फैसिलिटी अवेल की है? जी की है। अभी आपका सेहत सहूलत कार्ड बना हुआ है? जी बना हुआ है। तो आपको कोई दुश्वारी तो नहीं हुई है उसमें? नहीं कोई दुश्वारी नहीं हुई, माशाल्लाह काफ़ी अच्छा है। अच्छा प्रोजेक्ट है। अस्सलाम वालेकुम चाचा, कैसे हैं? खैर शुक्र है अल्हम्दुलिल्लाह। ठीक है। सेहत सहूलत कार्ड का पता है? नहीं पता। नहीं पता? हाँ अच्छा, अस्सलाम वालेकुम भाईजान, कैसे हैं आप? वालेकुम सलाम। खैरियत से हैं? सर मुझे ये बताएं कि आपको सेहत सहूलत कार्ड का पता है? जी पता है। फैसिलिटी अवेल की है? नहीं अभी तक मेरा तो नहीं बना, मेरे घर वालों का बना हुआ है। घर वालों का बना हुआ है? तो आपने जो घर वालों ने इलाज कराया है यहाँ पे? अभी तक तो नहीं कराया, लेकिन आगे उम्मीद है करवा। कैसा देखते हैं हुकूमत का इस मंसूबे को? सही, हुकूमत सही जा रही है, क्योंकि ये बहुत अच्छा निज़ाम है सेहत कार्ड का। सेहत कार्ड में कितने पैसे हैं आपको मालूम है? 10 लाख रुपया। तो आप क्या समझते हैं कि लोगों को, ज़्यादातर लोगों को इसकी आगाही क्यों नहीं है? इसका तो मुझे नहीं पता, क्योंकि हुकूमत ने इसकी तशहीरी मुहिम सही तरह नहीं इसको इतना वो प्रमोट नहीं किया हुआ। जी, हुकूमत ने इसकी तशहीरी मुहिम जो है, इसकी प्रमोशन ठीक तरह नहीं की है। इस वजह से मुतादिद लोग ऐसे हैं जिनको नहीं मालूम। आपने नाज़रीन देखा कि हम प्रोग्राम में जितने भी लोगों से बात की है, उनमें ज़्यादातर का जवाब ना आया कि वो उन्हें सेहत कार्ड के हवाले से नहीं मालूम। हमारी इस प्रोग्राम में कोशिश भी ये थी कि लोगों को बताया जा सके, और ये प्रोग्राम जितने लोग देखें वो शेयर भी ज़रूर करें कि एटलीस्ट लोगों को उनका बुनियादी हक़ पता होना चाहिए। हुकूमत ने एक बहुत बड़ी फैसिलिटेशन दी है, और वो सहूलत सेहत कार्ड की सूरत में है। अगर आप उसको अवेल नहीं कर रहे तो ये आपका फ़ॉल्ट है, क्योंकि हुकूमत ने प्रोजेक्ट लॉन्च कर दिया है। हुकूमत की साइड से जो लैप्सेस हैं, जिसमें हुकूमत ने इसकी तशहीरी मुहिम, इसकी प्रमोशन इतनी ज़बरदस्त नहीं किया, हुकूमत को चाहिए इस पर मज़ीद तवज्जो दे, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग इस फैसिलिटीज़ को अवेल कर सकें। हम एक छोटे से ब्रेक पे जा रहे हैं, आप कहीं मत जाइएगा। वी विल बी राइट बैक आफ्टर दिस शॉर्ट ब्रेक। नाज़रीन, पिम्स के जॉइंट एग्जीक्यूटिव डायरेक्टर डॉक्टर एजाज़ कदीर साहब हमारे साथ मौजूद हैं। डॉक्टर एजाज़ कदीर साहब से सेहत का सहूलत कार्ड जो है इसके हवाले से मालूमात हासिल करेंगे। कितने पेशेंट्स अभी तक आए हैं, इनके पास कितने एडमिशन्स हैं, उसमें क्या लोगों को कुछ मसाइल आ रहे हैं, इसके साथ साथ लोगों में आगाही कितनी है, और क्या इसका लोग यूजेज कर रहे हैं या नहीं। अस्सलाम वालेकुम सर। जी वास्सलाम। कैसे हैं आप? खैरियत से? डॉक्टर साहब, पिम्स पाकिस्तान में अभी इस्लामाबाद में अगर देखा जाए तो एक बड़ा सरकारी हस्पताल है, और यहाँ पे इस टाइम ऑपरेशनल है ये फैसिलिटी। तो किस तरह से देख रहे हैं, कितने यहाँ पे पेशेंट आए हैं जिन्होंने सेहत सहूलत कार्ड को इस्तेमाल किया? जी, ये हमने कोई 2-3 महीने पहले मैं ख्याल इस्लामाबाद का पहला पब्लिक सेक्टर हॉस्पिटल था जहाँ पे हमने ये सहूलत इंट्रोड्यूस की थी। मिनिस्ट्री के जो एडिशनल सेक्रेटरी हैं और सेक्रेटरी साहब हैं, वो इस पे काफ़ी इन्होंने इंटरेस्ट लिया और काफ़ी तवज्जो से इसको डेली मीटिंग्स करके इसको हमने इंट्रोड्यूस किया है। अब हमारे जो 5 हॉस्पिटल हैं, इस्लामाबाद हॉस्पिटल, चिल्ड्रन हॉस्पिटल, MCH सेंटर, बर्न सेंटर और कार्डियक सेंटर, इन सब में सेहत सहूलत काउंटर्स हैं, पेशेंट्स के लिए फैसिलिटेशन काउंटर्स हैं, और हमने डेडिकेटेड टीम्स लगाई, अपना स्टाफ भी लगाया है और हेल्थ इंश्योरेंस का भी स्टाफ लगाया है, और मैक्सिमम हम इसको
فیسیلیٹیٹ کر رہے ہیں. اس وقت کوئی 1000 سے زیادہ پیشنٹ جو ہے صحت سہولت کارڈ کے ذریعے ایڈمٹ ہے ہمارے پاس, اور ہم ان کو میکسیمم سہولیات دے رہے ہیں. اور آئی تھنک 2-3 مہینے کے اندر یہ کافی بڑی سکسیس ہے کہ ہمارے پاس 1000 سے زیادہ پیشنٹ جو ہے ابھی صحت سہولت پہ ایڈمٹ ہے. ڈاکٹر صاحب اٹس اے گڈ نیوز کہ 1000 سے زیادہ 2-3 مہینے میں پیشنٹ آ بھی گئے ہیں جو اس کارڈ کو استعمال کر رہے ہیں. ہم نے بہت سارے لوگوں سے جاننے کی کوشش کی کہ آپ کو آگاہی ہے یا نہیں. کچھ نے ہاں میں آنسر دیا, کچھ کا جواب نہیں میں بھی تھا. آپ کیا سمجھتے ہیں کہ جو یہاں پہ پیشنٹس آ رہے ہیں, تو مجھے کیٹیگری بتا دیں کہ زیادہ تر کون سے امراض کو لے کے آ رہے ہیں اور یہاں پہ استعمال کر رہے ہیں. دوسرا, استعمال کرنے میں انہیں صحت سہولت کارڈ کوئی پریشانی, کوئی دقت تو نہیں پیش آ رہی؟ جی ظاہر ہے, کیونکہ ایک نیا انیشیٹو ہے اور ابھی جیسے آپ نے کہا ابھی لوگوں کو اس کے متعلق اویئرنیس نہیں ہے, اور وہ جو ہمارا صحت سہولت کا فیڈرل لیول پہ پروگرام ہے اس پہ کافی اس کو اویئرنیس لانچ بھی کر رہا ہے, میڈیا پہ بھی دے رہا ہے, اور اس میں سوشل برانڈنگ بھی ہو رہی ہے, اور ہاسپٹل کے لیول پہ بھی ہم پوری کوشش کر رہے ہیں کہ لوگوں کے اندر زیادہ سے زیادہ اویئرنیس ہو. اور جیسے جیسے لوگوں کو پتہ چلے گا, ظاہر ہے یہ ہم ایکسپیکٹ کرتے ہیں کہ زیادہ سے زیادہ لوگ یہاں پہ آئیں گے. صحت سہولت ظاہر ہے ایک بہت بڑی فیسیلیٹی ہے. آپ کے پاس بھی اگر 10 لاکھ کی فیسیلیٹی ہو 1 سال کی, تو آپ بھی اس کو یوز کریں گے, نہ یوز کرنے کی کوئی وجہ نہیں ہے. اور جو اویئرنیس ہے وہ ظاہر ابھی اس لیول کی نہیں ہے. ابھی تقریباً ہمارے پاس 70-80% جو لوگ آ رہے ہیں وہ صحت سہولت کارڈ یوز کر رہے ہیں. جی بالکل, اویئرنیس کا آپ نے بات کی. ہم پروگرام میں ٹاپک ہی اس وجہ سے یہ رکھا ہے کہ زیادہ سے زیادہ لوگوں کو معلوم ہو سکے. ڈاکٹر صاحب, کچھ کمپلینس کی اگر بات کریں, صحت سہولت کارڈ کے حوالے سے کوئی کمپلینس, کوئی کمپلیکیشن آپ کو ابھی دیکھنے کو ملی ہے؟ جی, اس میں کیونکہ یہ سسٹم نیا ہے, اس کی بہت ساری موڈیلٹیز ہیں, بہت سارے اس کے چیلنجز ہیں, اور اس میں ہم اوور کم کرنے کی کوشش کر رہے ہیں. لیکن اس میں 2-3 جو بڑی چیزیں ہیں وہ یہی ہیں کہ جب لوگ آتے ہیں تو ان کے پاس آئی ڈی کارڈ نہیں ہوتے, خاص طور پہ جو MCH سینٹر میں ہے, اور کہ جو بیوی ہے جو جس کو پریگننسی ہے اس کے پاس اپنے خاوند کا آئی ڈی کارڈ ہونا چاہیے, اور لیکن وہ عام طور پہ آئی ڈی کارڈز نہیں ہوتے. دوسرا جو بچوں میں ہے کہ بچوں کے لیے ریکوائرمنٹ ہے کہ جو 5 سال سے کم ہے ان کا نام بے فارم پہ انٹر ہونا چاہیے, وہ ایک ایشو ہے. تو وہ ہم نادرا کے ساتھ کوآرڈینیشن میں ہیں, ہم کوشش کر رہے ہیں کہ ایک نادرا کا سینٹر یہاں پہ کر دیا جائے. لیکن میرا یہ درخواست آپ سے میڈیا کے تھرو یہ ہے کہ لوگوں کے اندر یہ اویئرنیس کریں کہ جو بچے ہیں اور جو فیمیلز ہیں وہ اپنے ہسبینڈس کے اور اپنے پیرنٹس کے جو پیرنٹس ہیں وہ بے فارم جو ہے نا ضرور بنائیں اپنے بچوں کے. ڈاکٹر صاحب, ہمیں کچھ کمپلینس ریسیو ہوئی ہیں. ایک جو جس کو میں یہاں آپ کے ساتھ شیئر کرنا چاہتا ہوں, وہ اگر کوئی ایمبیگیٹی ہے آپ اس کو ہائی لائٹ کر دیں, بتا دیں کہ کس طرح سے سٹنٹس ڈالنے جو کارڈیولوجی کے پیشنٹ آ رہے ہیں وہ یہ کہتے ہیں کہ صحت سہولت کارڈ کا اسپیسیفکلی پوچھا جاتا ہے ان سے کہ آپ کے پاس ہے یا نہیں, اور پھر اس کے بعد جو 1,10,000 والا اسٹنٹ ہے وہ کہتے ہیں کہ ہم 60,000 والا ڈالیں گے. تو ایسا کچھ آپ کی نالج میں ہے؟ نہیں, جو اسٹینڈرڈز ہیں اسٹنٹس کے وہ ڈریپ نے اناؤنس کیے ہوئے ہیں, اور ایسا کوئی چیز نہیں ہے. جو پیکج ہے صحت سہولت کا اس میں ہم اچھی کوالٹی کے اسٹنٹس ڈال رہے ہیں, اور جو بھی بیسٹ کوالٹی ہے اویلیبل ہاسپٹل میں جو کہ ہم باقی پیشنٹس کے لیے بھی ڈالتے ہیں وہی یوز ہو رہے ہیں. میں اس وجہ سے یہ ہائی لائٹ کر رہا ہوں کیونکہ پیشنٹ نے ہمیں بتایا کہ انہوں سے اسپیسیفکلی پوچھا گیا صحت سہولت کارڈ کا, اور انہوں نے کہا کہ اگر آپ صحت سہولت کارڈ ہے تو ہم 60,000 والا ڈالیں گے, اور پرائیویٹ پیشنٹ ہے تو 1,10,000 والا اسٹنٹ بھی اویلیبل ہے ہمارے پاس. نہیں, جو پیکج ہے صحت سہولت کا اس کے اندر ہم 1 لاکھ سے اوپر کا اسٹنٹ ڈال سکتے ہیں. اور ایسی اگر کوئی کمپلین ہے تو میں یہاں پہ سارا دن اس کمپلینس کے لیے بیٹھا ہوں. کوئی ایسی کمپلین ہے تو آپ یہ میسیج دیں کہ ڈائریکٹ مجھ سے کانٹیکٹ کریں. کوالٹی پہ کوئی کمپرومائز نہیں ہے, اور خاص طور پہ جو ہارٹ کی سرجریز ہیں اس پہ پرٹیکولرلی ہم بڑے کاشس ہیں, اور اس میں جو ہیلتھ انشورنس کمپنی ہے ان کو بھی ہم نے ریکویسٹ کی ہے. اس میں یہ ہے کہ امید ہے کہ جو ہمارے پیکیجز ہیں وہ ذرا بہتر ہو جائیں گے
तो हम ज़्यादा बेहतर सर्विसेज दे सकें। थैंक यू वेरी मच। डॉक्टर कदीर साहब हमारे साथ मौजूद थे और वो अपना नुक्ते नज़र बयान कर रहे थे। सेहत सहूलत कार्ड की जो फैसिलिटी है अभी 2-3 महीने हुए हैं, लेकिन अगर कस्टमर्स देखें, पेशेंट्स देखें तो 1000 से ज़ायद हो गए हैं। देखते हैं कि आगे ये प्रोसेस किस तरह चलता है। हम पिम्स में जहाँ इनका काउंटर है, जहाँ से रजिस्ट्रेशन वगैरह होती है, वो भी जाएंगे और आपको बताएंगे कि वहाँ पे किस तरह से रजिस्ट्रेशन इसकी मुमकिन है। नाज़रीन, अगर आप सेहत कार्ड बनवा चुके हैं तो आपको जो हस्पताल फॉल करते हैं उस कैटेगरी में, उसमें आना पड़ेगा और एक मखसूस काउंटर उस हस्पताल की जानिब से बनाया जाएगा और उस मखसूस काउंटर पे आपने अपने आप को रजिस्टर कराना है। जैसे हम इस टाइम पिम्स अस्पताल में मौजूद हैं और यहाँ पे सेहत कार्ड के लिए ये काउंटर मुख्तस किया गया है और यहाँ पे हम जानेंगे कि अपने आप को आप रजिस्टर कैसे करा सकते हैं। आपके पास अगर सेहत कार्ड मौजूद है उसके बाद क्या करना है, आके आपने अस्पताल में क्या प्रोसीजर होगा। यहाँ पे जो रजिस्ट्रेशन कर रहे हैं उनका हम इंटरव्यू करेंगे और उनसे ये जानने की कोशिश करेंगे। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम, कैसे हैं सर? ठीक हैं सर। मुझे ये बताएं कि सेहत कार्ड की रजिस्ट्रेशन आप करते हैं? जी जी सर, हेल्थ फैसिलिटेटर हमने अस्पताल में बिठाए होते हैं। जो हमारे मतलब जितने भी सेहत सहूलत प्रोग्राम के पेशेंट होते हैं वो मतलब हेल्थ फैसिलिटेटर देख। सर मुझे ये बताएं रजिस्ट्रेशन का क्या प्रोसेस है? सर पेशेंट आते हैं, सबसे पहले ओपीडी करवाते हैं। ओपीडी मीन चेकअप करवाते हैं। उसके बाद पेशेंट जब दाखिल हो जाते हैं, पेशेंट हमारे पास आते हैं। ओपीडी वैसे इंक्लूड नहीं है इसमें, लेकिन ज़्यादातर जितने भी हमारे लड़के हैं माशाल्लाह कोऑपरेट बहुत करते हैं मरीज़ों के साथ हम, क्योंकि वजह ये होती है कि अगर पेशेंट से कोऑपरेट किया जाता है तो मतलब आप उन्हें गाइड करते हैं? जी जी, मतलब हर यहाँ पे आके उसने आपको रजिस्ट्रेशन करानी है। रजिस्ट्रेशन के बाद क्या प्रोसेस होगा? आप फॉर्म जनरेट करेंगे? जी जी, एक फॉर्म होता है, रेफर लेटर उसको हम कहते हैं। वो लेटर जनरेट हो जाता है। उसके बाद पेशेंट को हम भेज देते हैं वार्ड में या जो भी मुतलका डॉक्टर ने डिसाइड किया होता है, और उस रेफर लेटर पे इलाज होता है और उससे पेमेंट की ज़रूरत दोबारा नहीं पड़ती? जी जी, बिल्कुल बिल्कुल। सब कुछ उसी पे हो रहा होता है। इनका मतलब अगर मरीज़ से कोई पैसे चार्ज भी हो जाते हैं तो हम मरीज़ हमें बता देता है, मरीज़ के साथ हम टच रहते हैं और फिर हम उनको रिटर्न करने की कर रहे होते हैं। ठीक है, यानी अगर कोई पैसे चार्ज होते हैं इन केस तो वो सहूलत कार्ड के ज़रिए रिटर्न हो सकते हैं। यहाँ पे जो सहूलत कार्ड के बेनिफिशरीज़ हैं उनसे बात करने की कोशिश करेंगे कि यहाँ पे जिन्होंने रजिस्ट्रेशन कराई है क्या प्रोसेस रहा, यहाँ पे फैसिलिटेशन कैसी है, और इसके साथ हम ये भी जानेंगे उनसे कि सेहत कार्ड की सहूलत कैसी लगी उनको। इमरान खान की हुकूमत का ये इकदाम कैसा है? अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप? खैरियत? अल्लाह का शुक्र जी, करम अल्लाह। आपने यहाँ पे रजिस्ट्रेशन जी, मेरे वालिद साहब की सेहत ख़राब हो गई थी। वो 2018 से हार्ट पेशेंट है। हम उनका AFIC से ट्रीटमेंट करवा रहे थे। परसों उनको हार्ट अटैक हुआ है। हम यहाँ आए तो डॉक्टरों ने पूरा प्रोसेस किया है। प्रोसेस करने के बाद उन्होंने जब एंजियोग्राफी करने लगे तो उन्होंने कहा कि या तो आप पैसे जमा करवाएं या सेहत कार्ड की सहूलत लेके। काउंटर पे आए हैं, काउंटर वालों ने बड़े बेहतरीन तरीके से गाइड किया है। फ़ौरन हमें फॉर्म दिया है। फॉर्म देने के बाद अगला प्रोसेस शुरू है। बस सिर्फ ये एक रिक्वेस्ट ये है कि इमरान खान साहब से कि यहाँ जो सरकारी सीनियर डॉक्टर हैं, सिस्टम का हिस्सा हैं, जो अगर गवर्नमेंट इतना कर रही है, लोगों के लिए हेल्थ कार्ड दिए हैं, ये सेहत कार्ड दिए हैं, तो वो डॉक्टर भी उसको ज़रा अपनी ड्यूटी को ड्यूटी समझ के करें। 8 घंटे सरकारी हॉस्पिटल में गुजारें और उन 8 घंटों में काम करें। गरीब सीनियर डॉक्टर क्यों क्या नहीं आते? डॉक्टर सीनियर डॉक्टर मेरी बात सुने, वो आज मिसाल के तौर पे डॉक्टर साहब ने मेरा प्रोसेस किया है। अब वो जब मैं दूसरे डॉक्टर सर्जन के पास गया हूँ कि जी इनका क्या डिसीजन लेना है, सर्जरी करनी है या वाल डालने, वो स्टंट डालने, तो वो कहने लगे कि वो तो चले गए। अब वो 12 बजे कैसे चले गए कि वो 2.5 लाख रुपया गरीब मुल्क की आवाम के टैक्स के पैसे से सैलरी ले रहे हैं और वो घर चले गए, प्राइवेट क्लिनिक चले गए। सीनियर डॉक्टर्स के कुछ मसाइल हैं, वो पहले भी हाईलाइट कर चुके हैं हम और मज़ीद इस प्रोग्राम में हाईलाइट करेंगे। मुझे ये बताएं कि इमरान खान की हुकूमत का ये इकदाम, ये आप अगर प्राइवेट किसी हॉस्पिटल से कराते तो कितने पैसे लगने थे और आपको कितना फ़ायदा हो चुका है? ये बहुत बड़ा गरीब लोगों के लिए तोहफ़ा है। कोई कुछ भी कहे मगर गरीब लोगों के लिए यकीन जाने इस मुल्क में ना बहुत बड़ा तोहफ़ा है।
اس کی کوئی مثال میں نہیں دے سکتا، کیونکہ میں ابھی پریشانی سے گزر رہا ہوں۔ 10 20 30 ہزار بندہ کر سکتا ہے، جب لاکھوں کا خرچہ آتا ہے تو وہ بندہ نہیں کر سکتا۔ اس کے اوپر صرف یہ چیک اینڈ بیلنس کیا جائے کہ جو ریٹ یہ ڈیسائیڈ کرتے ہیں، مثال کے طور پہ انجیوگرافی کے 12,000 ہیں، وہ ٹھیک ہے۔ اب اسٹنٹ کے ہیں، اسٹنٹ کی جو انٹرنیشنل پرائز کیا ہے، اس پہ سپریم کورٹ نے بھی بات چیت کی ہے۔ اب یہ چارج کتنا کریں گے، یہ تو ڈاکٹروں کی ہے یا یہ اس ادارے کے ریلیٹڈ جتنے لوگ ہیں، بس اس پہ مس ایپ نہ ہو، باقی اس پہ 1000% ہم لوگ مطمئن ہیں۔ آپ مطمئن ہیں انشاءاللہ سہولت؟ اس سہولت سے 1000% مطمئن ہے، اور اللہ پاک جو ہے نا عمران خان کو اور اس پاکستان کو سلامت رکھے۔ بہت بہت شکریہ۔ یہاں پہ جو موجود تھے بینیفیشری تھے صحت سہولت کارڈ کے، ان کا آپ نے انٹرویو سنا، ان کے کیا خیالات تھے، کس طرح کے پروسیس سے وہ گزر رہے تھے اور ان کو اس صحت سہولت کارڈ سے کیا فیسیلیٹیشن دی گئی۔ ہم خصوصاً یہاں پہ اندر اس کارڈیو سیکشن میں آئے ہیں، جہاں پہ ہم نے صحت سہولت کارڈ کے کاؤنٹر پہ گئے ہیں، پھر یہاں سے جو لوگ اپنے آپ کو رجسٹر کرا رہے ہیں ہم نے ان سے بات کرنے کی بھی کوشش کی۔ ابھی بھی آپ دیکھ سکتے ہیں یہاں پہ کاؤنٹر پہ لوگ کھڑے پہ ہیں اور اب رجسٹریشن کرا رہے ہیں۔ ڈاکٹرز کی جانب سے ریفر کیا جاتا ہے اور اس کے بعد پھر اس کاؤنٹر پہ آیا جاتا ہے جہاں پہ رجسٹریشن کرائی جاتی ہے۔ ناظرین، صحت سہولت کارڈ میں سب سے امپورٹنٹ سوال اس کا استعمال۔ بہت سارے لوگوں کو اس کا استعمال نہیں معلوم کہ کس طرح سے آپ نے استعمال کرنا ہے۔ حکومت نے تو آپ کو ایک فیسلٹی دے دی، لیکن اس کو اویل کس طرح سے کرنا ہے، یہ جو آپ کو اماؤنٹ دی گئی ہے اس کو آپ یوزیج میں کس طرح سے لا سکتے ہیں اور کس طرح سے ایلیجیبل ہو سکتے ہیں اس کارڈ کے لیے۔ ہماری رپورٹر آفتاب جہاں، جو کہ ہیلتھ کی بیٹ کرتی ہیں، سارا دن یہاں ہاسپٹل سے خبریں اکٹھی کرتی رہتی ہیں اور اس کے ساتھ ان کو بخوبی معلوم ہے کہ آخر وہ پورا پروسیجر کیا ہوگا جس کے بعد آپ صحت کارڈ جو ہے اپنا وصول کر سکیں گے اور اس کے ساتھ صرف وصول ہی نہیں، علاج بھی کرا سکیں گے۔ تو یہ مکمل پروسیجر ہمیں بتائیں گی کہ فرام بگننگ کہ آپ نے کیا کرنا ہے اور اس کے بعد پھر آپ اس کا یوزیج کس طرح سے کر سکتے ہیں۔ جی بالکل کمبر، آپ نے بالکل ٹھیک کہا ہے کہ ہماری جو عوام ہے ان کو ابھی صحت کارڈ کے حوالے سے بہت زیادہ کنفیوژن ہے کہ کس طرح سے وہ اپلائی کر سکتے ہیں، کہاں سے جا کے وہ صحت کارڈ جو ہے وہ وصول کر سکتے ہیں، پھر اس کے بعد کا جو پروسیجر ہے کہ کس طریقے سے علاج اس کے تھرو جو ہے وہ ہوگا۔ تو یہ ساری چیزیں آج کے پروگرام کے توسط سے اپنے ناظرین کو بتائیں گے کہ کس طرح سے صحت کارڈ کے لیے اپلائی کرنا ہے۔ سب سے پہلے تو جو بھی لوگ صحت کارڈ کے لیے اپلائی کرنا چاہ رہے ہیں وہ 8500 پہ اپنا جو قومی شناختی کارڈ نمبر ہے وہ لکھ کے بھیجیں گے نادرا، تو وہاں سے ان کو 2 قسم کے میسیجز آتے ہیں۔ ایک تو میسیج یہ آتا ہے کہ آپ اس کارڈ کے لیے اہل ہیں، یعنی کہ آپ جو بھی ہیں، جس خاندان سے بھی آپ کا تعلق ہے، آپ اس کارڈ کے لیے اہل ہیں، اور اپنا کارڈ جو ہے وہ آپ کو بتا دیا جائے گا کہ نیکسٹ جو میسیج آئے گا اس میں آپ کو یہ بتا دیا جائے گا کہ کس برانچ سے آپ نے اپنا جو صحت کارڈ ہے وہ وصول کرنا ہے۔ دوسرا جو میسیج آئے گا وہ یہ میسیج آئے گا کہ آپ اس صحت کارڈ کے لیے نااہل ہیں، مطلب آپ کو اہل جو پہلا مرحلہ ہے اس میں نہیں دیا جائے گا، اور آپ کو یہی میسیج کیا جائے گا کہ جو سیکنڈ مرحلہ آئے گا قومی صحت کارڈ کا، اس میں جو ہے آپ پھر ایلیجیبل ہوں گے، آپ پھر اپلائی کر سکتے ہیں۔ اس میں بھی آپ نے 8500 پہ ہی اپنا جو قومی صحت کارڈ نمبر ہے وہ لکھ کے آپ نے بھیجنا ہے۔ ویری ایزی پروسیجر، آپ نے 8500 پہ میسج کرنا ہے، نادرا سے اس کی ویریفیکیشن آئے گی آپ اس کے اہل ہیں یا نہیں اہل۔ آپ اہل ہیں تو آپ صحت کارڈ وصول کر سکتے ہیں اور اس میں ایک پرٹیکولر اماؤنٹ دی جائے گی۔ اب یہ تو ابتدائی پروسیجر ہو گیا، اس کے بعد کیا کرنا ہے آفتاب؟ جب آپ کے پاس آپ اہل ہو گئے، آپ نے یہ کارڈ وصول کر لیا، اس کے بعد کیا پروسیجر ہے؟ ہسپتال میں اس کو کیسے استعمال کرنا ہے؟ دیکھیں کمبر، اب آپ نے اپنا کارڈ وصول کر لیا ہے، اب جو بتایا جا رہا ہے، جو کہا جا رہا ہے کہ 7,20,000 کے قریب جو ہے سالانہ ہر خاندان کو جو ہے اس صحت کارڈ کے ذریعے علاج جو ہے ان کا کیا جائے گا، ٹھیک ہے۔ تو آپ کا جو صحت کارڈ ہوتا ہے اس میں ایک پرٹیکولر اماؤنٹ ہوتا ہے کہ جو بھی 150 کے قریب جو ہے پورے ملک میں 150 کے قریب اسپتال ہے جہاں پہ صحت کارڈ کو جو ہے وہ لایا جا رہا ہے، کہ جہاں پہ عوام جو ہے، ہماری جتنی 8 کروڑ کے عوام جو ہے وہ وہاں پہ جا کے صحت کارڈ کے ذریعے اپنا جو علاج ہے وہ پھر کر سکتے ہیں۔ اب اس میں ایک پرٹیکولر اماؤنٹ جو ہے وہ آپ کے نام پہ اس صحت کارڈ میں رکھا جاتا ہے، جو کہ آپ جائیں گے اس ہاسپٹل میں
میں جہاں پہ صحت کارڈ جو ہے وہ لاگو ہے، وہ صحت کارڈ کے ذریعے آپ کا علاج کریں گے، تو وہاں پہ جائیں گے، وہ آپ دکھائیں گے جو بھی پروسیجر ہوتا ہے، پھر وہ جس چیز کا بھی آپ علاج کرنا چاہیں لائک اس میں 2 طرح کے جو ہے وہ چیزوں کا علاج ہو رہا ہے، ایک تو ثانوی ہے اور دوسرے جو سیویئر جو انجریز ہوتے ہیں، لائک آپ کو چوٹ لگ گئی. آفتاب وی وڈ لائک ٹو نو کہ یہ ثانوی اور جو سویئر آپ جس میں کیٹیگرائزیشن کر رہی ہیں، یہ ایکچولی کیٹیگرائزیشن کیا ہے؟ مطلب آپ اس کو کس طرح سے سویئر ڈیزیز میں بہت سارے ڈیزیزز آ جاتے ہیں، ثانوی ڈیزیز سے کیا مراد ہے؟ بالکل دیکھیں قمبر، جو پہلے ہم نے بات کی ہے کہ اس کو کیٹیگریز میں رکھا گیا ہے، تو پہلے جو کیٹیگری ہے اس میں جو بہت سیویئر ہیں، لائک اس میں کینسر ہے کہ آپ کا صحت کارڈ کے ذریعے کینسر کا علاج ہوگا، اس کے علاوہ جو ذیابیطس کے مختلف اقسام ہیں ان کا آپ کا علاج ہوگا، جو سرجریز ہیں، جو برین ٹیومر ہے اس کا علاج اس میں ہوگا، اس کے علاوہ لائک آپ کو زیادہ چوٹ لگی، آپ کی ہڈیاں جو ہے وہ ٹوٹ گئی ہیں، یہ سارے جو ہے یہ فرسٹ اسٹیپ میں آتے ہیں کہ بہت سیویئر ہے، ان کا علاج جو ہے پھر ہوگا. دوسرا جو ثانوی کا میں نے ذکر کیا ہے، اس سے مطلب یہ ہے کہ جو ڈیلیوریز ہوتی ہیں، لائک جو زچگی کے عمل ہے اس میں جو نارمل ڈیلیوری ہوتی ہے یا جو سی سیکشن ہوتا ہے، اس میں پھر آپ کو جو اس پرٹیکولر جو اماؤنٹ ہے اس کے ذریعے پھر آپ اپنا اس میں بھی علاج کر سکتے ہیں. اس میں پھر یہ بھی فیسلٹی ان کو دی جا رہی ہے جو لیبر جو ہوتا ہے، اس میں اس کو یہ بھی آپ کو فیسلٹی دی جاتی ہے کہ دوران زچگی بھی آپ کو فیسلٹی پرووائڈ کی جائے گی، اور جب آپ کا بیبی ہو جاتا ہے اس کے بعد بھی جو اگر ان کیس بیبی کو کوئی مسئلہ ہے تو اس کی بھی ٹریٹمنٹ جو ہے ایک پرٹیکولر ٹائم تک جو ہے اسی کارڈ کے تھرو جو ہے وہ ہوتا رہے گا. تھینک یو ویری مچ آفتاب، بڑا آپ نے جو ہے ہمیں آگاہ کیا زبردست طریقے سے کہ کس طرح سے آپ اس کارڈ کو استعمال کر سکتے ہیں، اور جب آپ اس کو استعمال کریں گے انہوں نے بتایا کہ اگر آپ کو کوئی ایسا مرض لاحق ہے جس کی آپ کہہ سکتے ہیں کہ علاج مہنگا ہے، جس میں کینسر، ذیابیطس، ہیپاٹائٹس، مختلف امراض شامل ہیں، ان کو فرسٹ کیٹیگری میں رکھا گیا، اور ان کو ان کے علاج کے لیے جو ہے وہ آپ صحت کارڈ استعمال کر سکتے ہیں. پھر انہوں نے کہا کہ جو ثانوی ہے، جس ثانوی کیٹیگری، اس میں زچگی کے عمل اور اس کے ساتھ جو بیبی ہیلتھ ہے اس کو رکھا گیا ہے، اور اس کے ساتھ انہوں نے یہ بھی بتایا کہ اس کے لیے ایک اماؤنٹ مختص کر دی گئی ہے، اور وہ جو اماؤنٹ مختص کی گئی ہے اس کے وہ آپ کو اتنی ملے گی، اس سے زیادہ آپ نہیں استعمال کر سکتے. جیسے 15 سے 18 ہزار یہ جو زچگی کا عمل ہے اس کے لیے مختص کر دیے گئے ہیں. لیکن جو کینسر پیشنٹ ہے، جو ہیپاٹائٹس پیشنٹ ہے، جس کو کوئی سویئر قسم کا مرض لاحق ہے، اس کے لیے جو ہے یہ تمام چیزیں نہیں ہیں. وہ صحت کارڈ کا فیسلٹی جو ہے وہ استعمال کر سکتا ہے، اور اس میں اس کا جو بجٹ ہے وہ مختص نہیں کیا گیا ہے. ناظرین، ہم پیمز ہسپتال موجود ہیں، اسلام آباد کا سب سے بڑا سرکاری ہسپتال. یہاں پہ پیشنٹس جو ہیں وہ بڑی تعداد میں آتے ہیں. ہم ان سے جاننے کی کوشش کریں گے کہ کیا صحت سہولت کارڈ کی وہ فیسلٹی اویل کرتے ہیں، یہاں پہ علاج کیسا ہو رہا ہے، اور اس کے ساتھ جو صحت سہولت کارڈ کے حوالے سے جو ہمیں بتایا گیا کہ 1000 سے زائد کسٹمر ہیں، تو واقعی آن گراؤنڈ موجود ہیں یا نہیں. مجھے یہ بتائیں، صحت سہولت کارڈ کا پتہ ہے آپ کو؟ نہیں پتہ نہیں. کارڈ ہے اپنے پاس. آپ کے پاس کارڈ ہے؟ ہاں. استعمال کرنا جانتے ہیں؟ نہیں استعمال کرنا جانتے بھی نہیں. اور وہ کہہ رہے ہیں اسپتال میں جاتے ہیں تو وہ کہہ رہے ہیں ابھی صبر کرو. تو جب صبر کیا تو ابھی تک تقریباً 10-12 دن ہو گئے. وہ صحت کارڈ کا کون سے ہسپتال میں گئے تھے جہاں کہا صبر کرو؟ ادھر وہ ایمرجنسی میں ہوا. ابھی تو ایڈمٹ ہیں ادھر میڈیکل وارڈ میں. یہاں آپ کو پتہ ہے یہاں پہ سہولت ہے، صحت سہولت کارڈ؟ سہولت ہے لیکن وہ کر رہے نہیں. کیوں نہیں کر رہے؟ کیا کہہ رہے ہیں؟ وہ کر رہے ہیں ابھی صبر کرو. ایڈمٹ وہ مریض ایڈمٹ بھی نہیں کر رہے ہیں. باہر ہیں. وہ کہہ رہے ہیں کہ 10. کون سے علاقے سے ہیں؟ گلگت سے ہیں. آپ کے پاس صحت سہولت کارڈ کا وہ ہے میسج پڑا ہوا ہے؟ میسج کارڈ بھی ہے بھائی کے پاس. میسج دکھائیں مجھے. کارڈ ہے یہ ناظرین، ان کے پاس صحت سہولت کارڈ ہے، اور انصاف کارڈ، صحت انصاف کارڈ اس پہ لکھا ہوا ہے. ان کا نام ہے محمد ولی خان. ولی خان صاحب، اس کارڈ کے ہونے کے باوجود آپ کے ساتھ جو ہے تعاون نہیں کیا جا رہا؟ نہیں کرتے ہیں. نہیں کیا کہہ رہے ہیں وہ؟ ہاں ایڈمٹ بھی نہیں کرتے، باہر رہتے ہیں. 2 مریض ہے ہمارا ساتھ. 4 مریض ہے. ایک کو ٹانگ کو آپریشن ہوتا ہے، اور ایک بالکل اٹھ نہیں سکتا ہے. وہ کہتے ہیں 7 دن بعد آ جاؤ یا 14 دن بعد آ جاؤ. یہ کون کہتا ہے آپ کو؟ ڈاکٹر کہتے ہیں. آپ گئے ہیں یہاں پہ؟ ہاں گئے 2 دفعہ چیک کیا. تو ڈاکٹر نے کیا کہا؟
डॉक्टर ने यहाँ गया मतलब 7 दिन को बाद आ जाओ या 14 दिन बाद आ जाओ, इधर अभी ऑपरेशन नहीं होते, कोरोना है वगैरह। वजह क्या बताई उसने? कोरोना है, कहते हैं कोरोना की वजह हाँ से। कोरोना की वजह से डॉक्टर नहीं है। मुझे ये बताएं कि सेहत कार्ड आप इस्तेमाल करते हैं? जी मैंने किया है, यहाँ पे किया है? यहाँ पे किया है। मेरा बच्चा रेफर एबटाबाद में हुआ, वहाँ पे किया है। वहाँ वालों ने मुझे थोड़ा से कुछ 500-700 की दवाइयाँ दी थी। अब मुझे नहीं पता कितने पैसे उधर काटे हैं। इधर वालों के मैं कार्ड बना के चला गया था, यहाँ पे ही था, लेकिन इस चक्कर में फिर रहा था कि बच्चे को दोबारा दाखिल कर लें, तो वो दाखिल करने के बजाय वो टाइम उधर गुजर गया। OPD में मैं पहुँचा हूँ बच्चे को लेके, तो फ़ोन किया है कि आप आके अपना वो फार्म जमा कराएं, नहीं तो आपको पैसे काट दें। उधर जाके जब मैंने कराया तो 5000 रुपया काट लिया उन्होंने, लिया कुछ भी नहीं है। सेहत कार्ड पे 5,000? हाँ वो मगर कैसे? ऐसे कार्ड लिया, जब आपने कुछ लिया ही नहीं? लिया ही नहीं है। मैंने कहा मैंने लिया ही कुछ नहीं है। वो एबटाबाद में उस लड़के ने सिस्टम में कहा है कि आपका 5000 रुपया इसमें से कट गया है। अच्छा मुझे ये बताएं कि यहाँ पे आप जब आए हैं तो यहाँ पे इस्तेमाल किया है, ठीक रहा है यहाँ पे सेहत कार्ड इस्तेमाल जो किया है? नहीं किया, कुछ भी नहीं किया, बना के निकल चले गए थे। अच्छा इस बनाया है तो 2 दिन, दूसरे दिन छुट्टी हो गई, बीच में इतवार आ गए, इतवार के भी कहते हैं वो काटते हैं पैसे। तो यहाँ पे जो आपने रजिस्ट्रेशन कराई है इसमें कोई मुश्किल तो नहीं पेश आई आपको? नहीं उसमें तो मुश्किल नहीं पेश आई। इन्होंने तावन किया आपके साथ? जी जी, वो दफ्तर वालों ने किया था। कैसा ये इमरान खान का कदम है सेहत कार्ड का? वो तो उन्होंने तो अच्छा किया है, लेकिन कुछ लोग बीच में गड़बड़ कर रहे हैं। इमरान खान ने अच्छा इनिशिएटिव जी उन्होंने अच्छा किया है, लोगों को सहूलत है इससे सहूलत है, लेकिन पूरी सहूलत वो अपनी तरफ से दे दी है इमरान खान ने, लेकिन यहाँ पे मिलती बहुत कम लोगों को है। मैं सर 8 साल से बच्चे को गुर्देबाज कराता हूँ, एबटाबाद से आता हूँ। सेहत कार्ड पर इलाज होता है, ड्रग्स कराता हूँ, मगर दवाई नहीं मिलती है, टीके नहीं मिलते हैं। 1000 रुपये का एक टीका मिलता है, 1200 का एक मिलता है, 50 रुपये का एक मिलता है, वो नहीं मिलता है। मैं भीख मांग के मतलब बच्चे के लिए टीका लाता हूँ। ये टीके भी दवाई मिलनी चाहिए ना सर। तो वो क्या कहते हैं क्यों नहीं मिलती? नहीं मिलती है, मतलब वो कहते हैं नहीं है, अभी ऐलान नहीं हुआ है इसका। अगर इमरान साहब ने ये ऐलान किया है कि बाकी सामान दो, तो ये भी देने चाहिए ना, दवाई भी देनी चाहिए ना सर उनको। टेस्ट और दवाई इसमें शामिल नहीं है नाज़रीन। और दवाई यानी आप यहाँ से इलाज तो करा सकते हैं, यहाँ पे डॉक्टर चेकअप करेगा, कोई ऑपरेशन हो वो करेगा, लेकिन आपको दवाई ख़ुद लेनी है और जो टेस्ट हैं, जो आपको डायग्नोसिस हैं, वो ख़ुद कराने हैं। तो यहाँ पे मौजूद लोगों का कहना है कि इमरान खान साहब को चाहिए कि अगले फ़ेज़ में ये 2 सहूलियात भी दे दें ताकि उनके लिए आसानी हो जाए। आपने नाज़रीन हमारा प्रोग्राम पूरा वॉच किया। हमारी कोशिश थी कि यहाँ पे इस्लामाबाद के जो बड़े हस्पताल हैं, सरकारी हस्पताल, वहाँ पे जाके देख सकें, ऑन ग्राउंड सूरत हाल आपको बता सकें कि यहाँ पर किस तरह से ऑपरेशनलाइजेशन हो रही है, सेहत सहूलत कार्ड की लोग फैसिलिटी अवेल कर रहे हैं या नहीं, कितने लोगों को इसके बारे में आगाही है। इंशाल्लाह नेक्स्ट प्रोग्राम में आपसे मुलाकात होगी। लोगों का फ़ीडबैक आपने सुन लिया। कंबर ज़ैदी को इजाज़त दीजिए, फ़िलहाल के लिए इतना ही। अल्लाह हाफ़िज़।